जय जोहार संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम। अउ आज हमर घर चुरत हे सेमी साग, अउ सेमी साग खवई म हम परेशान हन। अउ आप मन देखे हो, जगह जगह रील बनत हे, बहुत ज्यादा वायरल होवत हे। वायरल सेमी। तो वही उसने हमरो कहानी हे। ये दे आज फेर सेमी खात हन, अउ काली जुवर फेर खाए रहेन, अउ हो सकही ते परन दिन अउ खाबो, काबर कि सेमी सीजन हे। सीजन हे, अउ पसंद नहीं हे तभो खाए लगत, काबर कि हमर घर के सियान मन ला रोज सेमी पसंद हे, अउ हमला पसंद नहीं। हमर बारी म ना के प्रकार के सेमी हे? एक, दो, तीन, चार प्रकार। चार प्रकार के सेमी। एक ठो चेपटी हे, एक ठो बटराली हे, एक ठो बाम्बी हे, जे बाम्बी रांधत हूँ अभी। हाँ, हाँ। अउ एक ठो नहीं, छोटे वाला ऐसे अउ आथे नहीं, हाँ, अतका बड़ा वाला, हाँ, लंबा वाला ते। हाँ, तो देख सकत हो, अतका सेमी हे। हरियर सेमी तक रहिस हे। पाँच ठन प्रकार के सेमी 5 दिन ले चुरथे। असकटा गे हन सेमी खात ले। आप मन, ओहो, कमेंट करके बताहू कि आप मन ला कौन कौन ला सेमी पसंद हे। सेमी खवई में दुबरा गे हूँ। आहा। ए देख सेमी।